हाय करा हो ये नहीं खेचा ये सुख गइल बा लूह में धराइल बिया दिन भर ईटा जय दादा धन बाड़ू कितना सुंदर सुंदर लड़का तरह मेहनत करता लो बाकी नचनिया है हो नचनिया के इज्जत ले लेती है हो मनीषा कुमारी के बाप रे कौन बात आधा घंटा समय दी हरो लो 12:40 से गावले हैं शुरू कोइले हैं कर म्यूजिक ओजिक बाज गरलो 12:40 में हां 1:35 होता मिला जुला के 55 मिनट पे बोले तारा ऐसा करे के चाहिए वो एगो गाना वो हमार बीगल गाना है जको 5 वर्ष पहले जगो दर नहीं सॉरी गइलू गाना कि नया नौहरी अभी कोनिया बाड़ी कोटिया पर के कहे निकल बारू कैसे भेजी बोलो गोरी तहारा के बधारी में का जाने कोनो धौली भर या कवारी में तू ही बेरे करे गाओ तो जन रख नया लेके आइल बन नया के हम न दिले नया मैटर सुमिरनो में नया मैटर डाला जाई चैता नया कहा जाई शहर कहला ओकर जवाब भी आई लौकी बेचा लौकी हमरा घर तरह की माई अब कितना कृपा करस हां गाड़ी घोड़ा धन संपत्ति हो गई हां ए भाई धन से कहू के मन घाला कहो धन से मन घाला कहू अच्छा तोहरा कोई के कमी बा रुपया पैसा बैंक बैलेंस 8-8 गो नाय चल तरी सब कुछ के कमी बा कहां जी के बा कहां नहीं के अन धन सोना चांदी रुपया पैसा हां अभी का लाने के कमी बा कुछो के नहीं के कमी कुछ कमी नहीं के लौकी के खेत बोलले बा लौकी बेचा नाय घर बढ़िया व्यवस्था करता रहे परसों आई घबड़े हम सावरिया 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 रे प्रोग्राम का ठंडा कहता रहा एकदम शुरू कर तो तू कुछ खुद खाद करबा हमारे तरह खुदक पड़ता खुदलो पर को मुनात नहीं है वाह बुझाता कि ठेला पर गेल बा कि अब दर्दा रे बोला मुआ प्रदेश में बाड़े रानी हां हां चल आओ चैत में महीना आ गइल बा चुइत के महीना कहा तरह की राम जी के जन्म भइल ए मर्द चाचा कहीं को बात कहते हैं हमरा के 100 रुपया पुरस्कार भी दिल बनी हां पुरनका में के ब्यास है हां जन्नी उ तीनिए गो के दायरा में चलित रहेला ओकरा से बहरी ना जेबो तू ना आ शंका करत रहो जोन शंका कइलो ह कि उ टेरस में लइका रहेला खाई जाला तो पेट में जाला बहरी हो जाला तो लइका रह शंका एकरा पहले आर नहीं जने बेरी तने बेरी कहले नहीं कुल खोज हमार कोई लइसन पर तू लेके कहत रहो अच्छा ई बताओ एगो बात जाय दो भगवान के कृपा हो ई बताओ कि तारा छत पर मोटर बा पानी चढ़ावे लो ऊपर टंकी पर चढ़ेला तब न पानी जाला ई भगवान के नियम क्वेश्चन बावे नरियल तो फरला गाछी पर ऊपर नु तो में पानी के पंप से चढ़ावेला भितरिया के चढ़ावेला कजी भी बताई त तनी के चढ़ावेला ना खड़ा होकर तो खड़ा हो लड़की है हां लेडीज यस इनकर मुंह छो अच्छा होय छो हां तो हेकरन मजा हो हां होय काहे उठे लगे बोलो हाय उठे नहीं हाय नु एहो शंका के जवाब दी हो हाय छुआ जाता तो होय नु मोटाई कहो हां तो होय काहे फैलता बोलो वो ये कौन थी भगवान के बनावला चीज पर शंका मत करी हो हां कबो ना जितना बनौले बड़े जिज्ञासा कइल जाला शंका मत करी हो शंका जे कइल सती शंका कइली नाश हो गेल देह के हां शंका भगवान के लीला में ना कर जाना कि प्रकृति के लीला चलता तू अभी गावत रहो अभी निमन बढ़ो 5 मिनट में का हो जाए तू जानते हो प्रभु के लीला पर शंका ना कोनी बार में कहता नहीं अभी लिखाई लो हो गया तरपतारी बलमुआ खाती सर कहले बदे तब अपन बात
कैसन मन रहा था तनी बताओ। कैसन मन बा बोल लेडीज कहाँ बड़े हो? घूम लेडीज रखले बड़ हई एगो ना भगई एकरा के ना ना कान में कहती है। अब कान में का कहत रही हेलो अरे कान में नहीं कहो। बाद में कहती है धान नहीं नहीं आइल बे बेचारी हमें का डिमोरलाइज ना करो ऊपर नचनिया रलसिया भागल भी एगो 55 बरिस के छोकरा संग है। मुंह बावा रलिया कान में कहती कि मैदान लगल बा। देखा भाषा हेलो ए राजा जी आवाज जाता जी। हाँ आवता। जब एने से जाता तो ओने से आवते न हुई। ए राजा जी हमरा से पहले ही बात बताई। रउआ हमरा से शादी क के हमके घर में अकेला छोड़ के चल गइल बानी बाहरा कमाए। हमरा बारे में रउआ सोचते नहीं खी और रुपया पैसा के बारे में सोचता नहीं। ए राजा जी पूरा साल तो बीत जाला लेकिन ये 1 महीना के चैत हमरा से नहीं खे बीतत। क्या होता? ए राजा जी जब जब पसीना हमरा चोलिए से पार होता नो हमार रोआ खड़े खड़ा होता। जब जब हेलो जब जब पसीना चोली के पार करता कहा रुआ खाड़ हो जाता। हम तो बाबा के सामने बनी हम कैसे बताएं कि हमार का खाड़ होता। बताएं कि हमार का खाड़ होता। ए राजा जी रउआ बहरा मत कमाई घरे आ जाई। देखी ना कटिया दौरी लागल बा हमरा से ही अकेले खटनी नहीं खे हो। रउआ साथे रहती रउआ खेत में जैती रउआ खातिर हम पानी और खाना लेके आईती संगे खैती जा संगे कटिया करती जा संगे दौरी करती जा संगे घरे आईती जा संगे सुतती जा। ए राजा जी आ जाई ना लेकिन रउआ तो हमरा सारा अरमान पर पानी फेल दे रे बानी। अकेले कटिया ना करबे ना हाय एगो मौक देवर बा आए एक गोतिनिया बा इनन के लाज नहीं खे। बोल दो उनका कहते हैं। काहे के वो हमार भाई हैं तार देवर हैं जानता नहीं मऊ हो अब तो हल्ला करू। हल्ला मत करो वो गुप्त बात रखो। वो हमार भाई हैं हम कमाता नहीं नु वो सूत का खाई हैं। हमार भाई तारा नहीं का बोला का। ए राजा जी जब जब भोर में कोयल बोलती है नो रे ते सुन और हमारा बहुत सिरप भइल बा हां कहानी का दोनों जाता ना जी कटिया ना करबू ए राजा जी जब जब भोर में कोयल बोलतिया नु लगता कि हमार करेजा फाट जाई। ए राजा जी रउआ गौना करा के जाके बाहरा में बस गईनी रउआ गौना करा के जाके बाहरा में बस गईनी ना जाने केकरे नजरिया में धस गईनी। कवन मजा नहीं खे रउआ ऐसन खोआ में कवन मजा नहीं खे रउआ ऐसन खोआ में ना जाने कौना सौतीनिया के बाह में जाके फंस गईनी। ओकरा नेपाल में फंस गई। नेपाल नहीं भाई बड़ा नेपाल जाके टाइम भाई बड़ा दूर बड़ा तू बोलवा ये मर दे